Namaste devotees. Today it is a very auspicious day because today it is the Shashti of Sadhya Yoga and Shubha Yoga. Hence, I am chanting a very powerful Guha Pancharatna mantra today. By listening to this mantra today with devotion for 108 times each in the morning and evening, financial stability will be obtained, Navagraha Pida will be removed, success will be obtained quickly and easily, losses will be recovered, and happy life will be obtained. Before listening to the mantra, if you are new to the channel, subscribe the channel, press the nearby bell icon and select all option. Also comment as Om Shri Guhaya Namaha. Nirakaram Niradharam Nirvikaram Niramayam Subrahmanyamanaadyantam Vande Guhamumasutam. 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 Nirakaram Niradharam Nirvikaram Niramayam Subrahmanyamanaadyantam Vande Guhamumasutam.
निराकारं निराधारं निर्विकारं निरामयं सुब्रह्मण्यामनाद्यन्तं वन्दे गुहमुमासुतम् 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 निराकारं निराधारं निर्विकारं निरामयं
सुब्रह्मण्यामनाद्यन्तं वन्दे गुहमुमासुतं निराकारं निराधारं निर्विकारं निरामयं सुब्रह्मण्यामनाद्यन्तं वन्दे गुहमुमासुतं निराकारं निराधारं निर्विकारं निरामयं सुब्रह्मण्यामनाद्यन्तं वन्दे गुहमुमासुतं निराकारं निराधारं निर्विकारं निरामयं सुब्रह्मण्यामनाद्यन्तं वन्दे गुहमुमासुतं निराकारं निराधारं निर्विकारं निरामयं सुब्रह्मण्यामनाद्यन्तं वन्दे गुहमुमासुतं निराकारं निराधारं निर्विकारं निरामयं सुब्रह्मण्यामनाद्यन्तं वन्दे गुहमुमासुतं निराकारं निराधारं निर्विकारं निरामयं सुब्रह्मण्यामनाद्यन्तं वन्दे गुहमुमासुतं निराकारं निराधारं निर्विकारं निरामयं सुब्रह्मण्यामनाद्यन्तं वन्दे गुहमुमासुतं निराकारं निराधारं निर्विकारं निरामयं सुब्रह्मण्यामनाद्यन्तं वन्दे गुहमुमासुतं निराकारं निराधारं निर्विकारं निरामयं सुब्रह्मण्यामनाद्यन्तं वन्दे गुहमुमासुतं निराकारं निराधारं निर्विकारं निरामयं सुब्रह्मण्यामनाद्यन्तं वन्दे गुहमुमासुतं निराकारं निराधारं निर्विकारं निरामयं सुब्रह्मण्यामनाद्यन्तं वन्दे गुहमुमासुतं निराकारं निराधारं निर्विकारं निरामयं सुब्रह्मण्यामनाद्यन्तं वन्दे गुहमुमासुतं निराकारं निराधारं निर्विकारं निरामयं सुब्रह्मण्यामनाद्यन्तं वन्दे गुहमुमासुतं निराकारं निराधारं निर्विकारं निरामयं सुब्रह्मण्यामनाद्यन्तं वन्दे गुहमुमासुतं निराकारं निराधारं निर्विकारं निरामयं सुब्रह्मण्यामनाद्यन्तं वन्दे गुहमुमासुतं निराकारं निराधारं निर्विकारं निरामयं सुब्रह्मण्यामनाद्यन्तं वन्दे गुहमुमासुतं निराकारं निराधारं निर्विकारं निरामयं सुब्रह्मण्यामनाद्यन्तं वन्दे गुहमुमासुतं निराकारं निराधारं निर्विकारं निरामयं सुब्रह्मण्यामनाद्यन्तं वन्दे गुहमुमासुतं निराकारं निराधारं निर्विकारं निरामयं सुब्रह्मण्यामनाद्यन्तं वन्दे गुहमुमासुतं
निराकारं निराधारं निर्विकारं निरामयं सुब्रह्मण्यामनाद्यन्तं वन्दे गुहमुमासुतम् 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 निराकारं निराधारं निर्विकारं निरामयं
सुब्रह्मण्यामनाद्यन्तं वन्दे गुहमुमासुतं निराकारं निराधारं निर्विकारं निरामयं सुब्रह्मण्यामनाद्यन्तं वन्दे गुहमुमासुतं निराकारं निराधारं निर्विकारं निरामयं सुब्रह्मण्यामनाद्यन्तं वन्दे गुहमुमासुतं निराकारं निराधारं निर्विकारं निरामयं सुब्रह्मण्यामनाद्यन्तं वन्दे गुहमुमासुतं निराकारं निराधारं निर्विकारं निरामयं सुब्रह्मण्यामनाद्यन्तं वन्दे गुहमुमासुतं निराकारं निराधारं निर्विकारं निरामयं सुब्रह्मण्यामनाद्यन्तं वन्दे गुहमुमासुतं निराकारं निराधारं निर्विकारं निरामयं सुब्रह्मण्यामनाद्यन्तं वन्दे गुहमुमासुतं निराकारं निराधारं निर्विकारं निरामयं सुब्रह्मण्यामनाद्यन्तं वन्दे गुहमुमासुतं निराकारं निराधारं निर्विकारं निरामयं सुब्रह्मण्यामनाद्यन्तं वन्दे गुहमुमासुतं निराकारं निराधारं निर्विकारं निरामयं सुब्रह्मण्यामनाद्यन्तं वन्दे गुहमुमासुतं निराकारं निराधारं निर्विकारं निरामयं सुब्रह्मण्यामनाद्यन्तं वन्दे गुहमुमासुतं निराकारं निराधारं निर्विकारं निरामयं सुब्रह्मण्यामनाद्यन्तं वन्दे गुहमुमासुतं निराकारं निराधारं निर्विकारं निरामयं सुब्रह्मण्यामनाद्यन्तं वन्दे गुहमुमासुतं निराकारं निराधारं निर्विकारं निरामयं सुब्रह्मण्यामनाद्यन्तं वन्दे गुहमुमासुतं निराकारं निराधारं निर्विकारं निरामयं सुब्रह्मण्यामनाद्यन्तं वन्दे गुहमुमासुतं निराकारं निराधारं निर्विकारं निरामयं सुब्रह्मण्यामनाद्यन्तं वन्दे गुहमुमासुतं निराकारं निराधारं निर्विकारं निरामयं सुब्रह्मण्यामनाद्यन्तं वन्दे गुहमुमासुतं निराकारं निराधारं निर्विकारं निरामयं सुब्रह्मण्यामनाद्यन्तं वन्दे गुहमुमासुतं निराकारं निराधारं निर्विकारं निरामयं सुब्रह्मण्यामनाद्यन्तं वन्दे गुहमुमासुतं निराकारं निराधारं निर्विकारं निरामयं सुब्रह्मण्यामनाद्यन्तं वन्दे गुहमुमासुतं
निराकारं निराधारं निर्विकारं निरामयं सुब्रह्मण्यामनाद्यन्तं वन्दे गुहमुमासुतम् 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 निराकारं निराधारं निर्विकारं निरामयं सुब्रह्मण्यामनाद्यन्तं वन्दे गुहमुमासुतम्